तपाईँले। अले ख्वना देय् व किपू देय्‌या छगू क्वाःगु ज्याझ्वः न्ह्याकेगु तयारी याना। नेपाल भाषा संगीत ख्यलय् अतिकं सक्रिय जुयाच्वनादीगु दु। झीपिं गुलि सक्रिय, झीपिं स्वयाः नं वय्‌कः अझ यक्व सक्रिय दु। वय्‌कः संसार अनलाइन नं चले यानाच्वनादीगु दु। नेवाः संगीत ख्यलय् तःधंगु अवार्ड नं वय्‌कलं ग्वसाः ग्वयाच्वनादीगु दु। कुतुपुखू भजन खलःया हनेबहःपिं, झी सकसिनं लुमंकाच्वनापिं, झी सकसिनं नं मतिना यानाच्वनापिं, झी सकसिनं नं वय्‌कःपिन्त थौं थन हनेत मुनाच्वनागु जुल। स्वागत गरौँ हामी सबैले हाम्रो यस काठमाडौँ 10 नम्बर क्षेत्र प्रदेश क का माननीय बागमती प्रदेश सभाका सांसद पुकार महर्जनज्यू हाम्रो निमन्त्रणालाई स्वीकार गर्दै यस कार्यक्रमस्थल मारुकाचा गार्डनमा अहिले भर्खरै उपस्थित हुनुभएको छ। थाय्, ऐतिहासिक थाय् झीपिं किपू देय्‌या तसकं महत्त्वपूर्ण थासय् दु झीपिं। अले झीगु ज्याझ्वः क्वचाय्‌काः झीपिं थन बखु, दिखु खुसि लिक्क अन झोलुंगे पुल नं दु। थौं थन झायादीपिं थ्व किपूया निंतिं जक मखु, थ्व देय्‌या निंतिं जक मखु, नेपाःया छगू गौरवताया लागि गु किसिमं थःगु थःगु किसिमं गु देन बियागु झायादीपिं जुल। नापं अले जि थ्व देशया लागि, थ्व समाजया लागि, थ्व नेवाः संस्कार व नेवाः समाजया लागि जि गुकथं प्रयोजन जुइ, जि गुकथं जिं सेवा याये फइ धकाः झायादीपिं सकल छिकपिं थौंया कार्यक्रमय् झायादीपिं सकसितं लसकुस। सालंगु गाचा म्ये ख्वना देय्‌या कुतुपुखू भजन खलं पिथन। व म्ये झीगु गौरवया म्ये जुयादिल। उकिं सकल नेवाःतपाखें वय्‌कःपिन्त झीसं भिन्तुना बियेमाः। थौं मांक्वाःचापाखें, किपू देय्‌पाखें छगू अभिनन्दन यायेत्यना वय्‌कःपिन्त। थ्व छगू च्वछाये बहःगु ज्या जुल। थ्व च्वछाये बहःगु ज्याय् जिं छपु सालुगु गाचाय् ह्वःगु कविता स्वां धकाः कविता च्वयाः वय्‌कःपिन्त देछायेत्यना। सालुगु गाचा मेया सलं झी नेपाः झःझः धइच्वन थौं। सालुगु गाचा मेया सलं झी नेपाः झःझः धइच्वन थौं। हलिमय् न्यंक न्ह्याइपुसे च्वंक सालुगु गाचा ब्वइच्वन थौं। हलिमय् न्यंक न्ह्याइपुसे च्वंक सालुगु गाचा ब्वइच्वन थौं। सुनिता जु पाखें लःल्हाना कयादिल। सुरु याये धायेबलय् थ्व थुके चाहिँ गु कलाकारिता पक्षय् सम्भवतः जिं चाहिँ 20 कःति स्वये धुन थ्व युट्युबय्। जितः, जि छम्ह भचा कलाकार नं खः, जि न्हापा यक्व प्याखं नं, नाटकय् चाहिँ म्हितेल। थौंकन्हय् नं जि दाफा अभियानय् नं लगे जुयाच्वनागु दु। अथें तुं थुके चाहिँ गु चाहिँ नकिं व चाहिँ नायः धायेमाल। गु चाहिँ न्हिलिउपट्टि व साइकलय् वनाः पहिला मर्से जुयाः चाहिँ व पर्सिमि वइबलय् यो चाहिँ गु चाहिँ हिरो गन दु, गन वन। एक चस्मा त्वःताः चाहिँ छगू कथं चाहिँ साइड लुकिङ गु याइ। व चाहिँ एकदम उत्कृष्ट अभिनय याइपिन्सं नं चाहिँ याये मफइगु अभिनय दु। वय्‌कःयात चाहिँ थ्व ख्यलय् अझ ताःलायेमा धकाः जिगु चाहिँ शुभकामना दु। अले मेगु चाहिँ झी नकिं नेरिसा महर्जन जु, गुम्ह चाहिँ लास्टय् वनाः चाहिँ गु साइकलय् च्वनाः चाहिँ छगू कथं मछाःपः, छगू कथं चाहिँ ग्याःपः, वय्‌कलं गु किसिमं छगू नेचुरल अभिनय यानाः व निगू जिगु लागि चाहिँ तसकं मेगु ला फुक्कं बांलाः, बांलाः मध्ये नं बांलाः व निगू सिन। छिकपिनिगु चाहिँ भविष्य थुकिं नं जुइ फु, छिकपिन्सं थौं ख्वना देय्, झी कुतिपुखू भजन खलः नाप नापं झी नेवाः संस्कृतियात गु किसिमं चाहिँ थ्व पहिचान बीगु ज्या यानादिल। जिपिं चाहिँ तसकं चाहिँ लसताः। खय्‌त ला थ्व जुन थन न्ह्यःने झी निवर्तमान झी रमेश महर्जन ज्यू, झी मेयर ज्यू नं धयादी धुंकल। थ्व छगू सांस्कृतिक परम्परा कथं जुन थ्व स्वयागु ज्या, जुन थौंया थ्व हना ज्याझ्वः नं चाहिँ जुन जूगु दु, थुकिं चाहिँ आःया दिनय् नं छगू सकारात्मक प्रभाव लाइ धयागु खँ चाहिँ झीसं थन थुइकेमाः। व जक मखुसे जुन वय्‌कःपिन्सं जुन पुलांगुपट्टि छगू ढाँचा, पुलांगुपट्टि चाहिँ म्येत जुन न्हू भर्सनय् जुन न्हूपिं युवा थन जुन भाइपिं दु, जुन बहिनीपिं दु, जुन किजा केहेँपिन्सं चाहिँ छगू न्हू हिसाबं थुकेत चाहिँ आम जनता, आम झी नेवाःतय्‌सं, नेवाःतय्‌सं मखु कि, आम मेगु जनजातितय्‌सं, मेगु भाषा संस्कृति मानय् याइपिन्सं नं थुकेत ग्रहण याइगु हिसाबं थ्व प्रस्तुतिकरण, जुन थुकेया प्रस्तुतिकरण यानादिल, थुकेया लागि वय्‌कःपिन्त जिं यक्व यक्व सुभाय् नं देछानाच्वना। व जक मखु कि झीगु नेवाःतय्‌गु थ्व भाषा, संस्कृति, सम्पदा धाःगु चिज थ्व विश्वय् परिचित जुयाच्वंगु चिज ला खत। तर व जुइक जुइक नं व झी नेवाःतय्‌सं हे उइत चाहिँ अझ नं झीसं थःगु धयाः चाहिँ ग्रहण याये मफयाच्वंगु अवस्थाय् थ्व थुकेत चाहिँ छुं आधुनिकीकरण चाहिँ भतिचा उके चाहिँ ढाले यानाः थुकेत चाहिँ हरेक समुदाय, हरेक समुदाय अझ नेवाःतय्‌त नं, झी नेवाःतय्‌त धाःसा झी नेवाः म्ये झीसं चाहिँ दुरु हे मस्यू अथवा नेवाः म्ये चाहिँ यय्‌कीपिं मनूत हे मदये धुंकूगु अवस्थाय् चाहिँ थ्व हिसाबं नं झी नेवाःयागु संस्कृति सम्पदायात चाहिँ झी न्ह्यःने वंकेगु, नेवाःतय्‌गु चाहिँ थ्व म्येत जुन कला संस्कृतित चाहिँ न्ह्यःने वंकेगु कुतः चाहिँ थ्व कुतुपुखू भजन खलःपाखें चाहिँ जुन यानादिल। पाहां मवपाहांपिं नाप मचाबलय् न्हाय् न्यना वयाच्वनागु म्ये। काय् मचा ल्याय्म्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा यायेमाः थें च्वं। धुकुलिसि सल्लाह यानाः स्वयाः आसे आसे धाःथें च्वं म्ये। आः वयाः झीगु लागि हे च्वयातःगु थें जुयाच्वंगु दु। ब्याहा याये माला वयाच्वंगु दु। ब्याहा याये मखनाच्वंगु दु। अले झी लोककवि न्हापा ख्वनागामय् चाहिँ धिमे प्याखं प्रशिक्षण कार्यक्रमय् धिमे प्रशिक्षणया पिकायेगु क्रमय् चाहिँ वय्‌कः चाहिँ मू पाहां जुयाः झी लोककवि थौं सालुगाचाया लागि जुन वय्‌कलं छगू कविता च्वयादिल। यक्व यक्व हे जिपिं ख्वनागामय् च्वंपिं यक्व आभारी, यक्व नुगः लय्‌ताः, यक्व खुसी। अले माक्वाचा गार्डन रेस्टुरेन्टय् सःतादिल। किपू परिवार, किपू गांयात, किपू लागायात यक्व यक्व जिमिसं कुतुपुखू भजनपाखें छ्यं क्वछुयाकःमित एकदम नमस्कार यानाच्वना। सोचे मयाना थ्व सालुगाचा म्येया झी शब्दकार, रचनाकार आदरणीय विवेन्द्र गुरु नं झी नाप हे दु। थ्व म्येलय् चाहिँ जिं संगीत तयेगुपट्टि मौका पाया जुल। अके नाप थथे रेकर्डिङ उकिं सुजन डंगोल, झी मोडेलपिं दक्व थन सकसितं नं, अले डिरेक्टरपिं नाप थ्वमित झःझः धायेक हलिमय् थ्वय्क सुनां सुनां ग्वाहालि याःपिं सकसितं नं यक्व यक्व नमस्कार। मचा, ल्याय्म्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा याये माःथें च्वं। धुकुलिसे सल्लाह याना स्वया, आसे आसे धाःथें च्वं। ल्यू महर्जन दु, वय्कःयात नं म्हितादीम्ह वय्कःपिन्सं अतुल महर्जन भिडियोया भजन खलःया हनेबहःम्ह भूमिका दइ। स्वयेबलय् हिस्सा दुम्ह येशू मछाः मजूम्ह धकाः धया खला। न्ह्यलं सदां सुथां गार्डन अले थ्व पिपुली ज्वजंगु दुगु हनेज्याया लिपांगु ब्वय् दु झीपिं। सालुगु गाचा म्ये कि झी सकल झी नेवाःतय् म्हुतुइ म्हुतुइ थौंकन्हय् गुनगुनाया म्ये थें नं जुयाच्वंगु दु कि सालुगु गाचा धकाः गु झी हरेक मनूतय्सं थौं हालाच्वंगु अवस्था दु कि झीयु नेवाः भाषायात थ्व म्येया पाखें नं झी नेवाः भाषायात झीयु नेवालय् दु संस्कृतित न्ह्यःने यंकेगु ज्या जुयाच्वंगु दु कि आः वइगु पिढीतय्सं नं थ्व ज्यायात चाहिँ प्रेरणा मिले जुइ। व धासें छु धाःसा थ्व सालुगु गाचा म्ये हालिउ ज्याझ्वः गु कुतुपुखू दाफा खलः नं यात। व कुतुपुखू दाफा खलःयात नं जिउ थ्व, जि थ्व प्रदेश सभा सांसदयु हैसियतं चाहिँ जि दुनुगलंनिसें सुभाय् र भिन्तुना देछाये। अझ नं न्ह्यःने चाहिँ यनाच्वनीगु भलसा कासें छिकपिन्त थौं यक्व यक्व लसकुस। वंगु वैशाख 30 गते जूगु स्थानीय तहया निर्वाचनय् निर्वाचित जुयादीम्ह किपू नगरपालिकाया उपप्रमुखय् निर्वाचित जुयादीम्ह हनेबहःम्ह उपप्रमुख शुभलक्ष्मी शाक्यजुयात नं झीसं हनेज्या ज्याझ्वः तयातयागु झीगु किपू देय् अझ समृद्ध सुखी जुइमा धकाः झीसं मनंतुना। अध्यक्षपिं हर्ष महर्जनजु, खास संगीत क्षेत्र ला मखु, जिगु संगीत बारे उके ज्ञान ला मरु, तर भुवनजित न्यनाः जि चाहिँ टाइम मिले यानाः थौं जिं सम्मान याये दत, यक्व खुसी लगे। ज्वजलपा, जि राजु महर्जन। जि मदन महर्जन। भाषा, कला, संस्कृति व झीगु पहिचानयात संरक्षण यायेगु निंतिं किपूया माकोचा रेस्टुरेन्टया पाखें जुयाच्वंगु थ्व नेपाल भाषाया तसकं तसकं लोकंह्वाःगु म्ये सालुगु गाजा साले मते म्येया सकल कलाकार दुजःपिन्त हनीगु ज्याझ्वः थन जुयाच्वंगु जुल। थ्व ज्याझ्वः कथं कलाकारपिं नाप सल्लाह याये व थ्व ज्याझ्वः क्यनेत जिपिं थन वयाच्वना। हजुर, अवश्य नं कलाकारपिं नाप खँल्हाबल्हा यानाः वय्कःपिनिगु मनया खँ आखनपिन्त प्वंकेगु लागि जिपिं थन वयाच्वनागु जुल। नापं संसार अनलाइन टिभी व संसार क्रिएसनया नेपाल भाषा स्टार म्युजिक भिडियोया चाहिँ छुं छुं खँत नं आखनपिन्त जिमिसं कनेगु व जानकारी बीगु जुइ। किपूया स्थानीय कलाकार भाजु मय्जुपिं नाप अले थन खँ ल्हानाः नं वय्कःपिनिगु नं विचार आखनपिन्त जिमिसं चाहिँ क्यनेगु जुइ। झासँ वय्कः कलाकारपिं नाप झीसं खँल्हाबल्हा याये। ज्वजलपा, झीगु जि नाप थन चाहिँ झी नरेश महर्जनज्यू दी, वय्कः छम्ह सञ्चारकर्मी नं खः। वय्कःयाके झी थ्व संसार अनलाइन मिडिया संसार क्रिएसनया निक्वःगु नेपाल भाषा म्युजिक भिडियोया अवार्डया विषयलय् छुं छुं खँ थन न्यनेत्यना। हजुर, ज्वजलपा। ज्वजलपा। हजुर। थ्व झी चाहिँ संसार क्रिएसनपाखें चाहिँ निक्वःगु म्युजिक भिडियो अवार्ड ज्याझ्वः जुइत्यंगु दु। उ विषयलय् छितः गुलि चाहिँ जानकारी? थ्व विषयलय् ला जानकारी ला यक्व हे दु। न्हापा जूपति संसार क्रिएसन म्युजिक अवार्ड जूपति नं झी थ्व तसकं लोकंह्वाःगुपति खः। थ्व नेपाल भाषालय् दकलय् बेसी आपाः अवार्ड वितरण याःगुपति ज्याझ्वः नं जुल थ्व न्हापा। आः थुगुसी अझ नं संसार क्रिएसनया अबुजुया नामं नं अझ अवार्ड निस्वंगु दु। थ्व थपलय् अझ वसय् न्हापास्यां नं अझ अप्वः अवार्ड चाहिँ वितरण जुइगु जुइत्यंगु दु। आः थुकिया थ्व चाहिँ अझ तसकं लय्ताय्काः झीगु थ्व नेवाः ख्यलय् चाहिँ, झीगु थ्व नेवाः ख्यलय् थ्व थथे अवार्ड चाहिँ दँय्दसं चाहिँ जुइमाः धइगुपति तातुना नं झीपिं न्ह्याःवने माःगु जुल। तर थ्व संसार क्रिएसनं थुलि यानाच्वंगुपति नं तसकं हे बांलाः, संसार क्रिएसनत भिन्तुना नं देछायेमाः झीसं। हजुर, यक्व हे च्वछाये बहःगु ज्या चाहिँ थ्व संसार क्रिएसनया छिं धयादिल। नापं झी थ्व तेज स्मारक अवार्ड याना थ्व थुसी, थ्व निक्वःगु थ्व चाहिँ सुरु जुयाच्वंगु दु। मखु ला, धायेबलय् चाहिँ थ्व चाहिँ जे होस् चाहिँ थ्व किसिमं अवार्डया ज्याझ्वः चाहिँ जे होस् लिपा थ्यंक जुइमाः धइगु छिगु बिचार? जिगु बिचार चाहिँ थ्व लिपा थ्यंक नं दँय्दसं हे मदिक्क हे जुइ हे माः धइगुपति जिगु चाहिँ धापू दु का। यक्व यक्व सुभाय् दु। आः छितः जिं छगू क्विज क्वेसन छगू जिं छितः न्यनेत्यना, मखु ला? हजुर। उकी चाहिँ आः छिं चाहिँ मिले यानादिल का धाःसा छितः चाहिँ ज्याझ्वःया छगू चाहिँ पास चाहिँ छगू छितः चाहिँ हजुर। बीगु जुइ, मखु ला? हजुर, कुतः याये। का धाःसा चाहिँ नेपाल भाषाया चाहिँ स्टार म्युजिक भिडियो अवार्डया चाहिँ न्हापांगु चाहिँ गुलि सालय् जूगु खः? छि नेपाल संवत् कि विक्रम संवत्? विक्रम संवत् धयादिसँ ज्यू, आः सकसियां थुइक। विक्रम संवत् 2077 सालं जूगु थें च्वं, 77 साल। अले थ्वस्या 2 न्ह्यः, हजुर। यक्व यक्व सुभाय् दु छितः। छितः चाहिँ थ्व स्टार म्युजिक भिडियो अवार्डया लागि छगू चाहिँ थ्व पासया चाहिँ छिगु, छितः म्वाःगु जूसां नं छि परिवार चाहिँ थुके चाहिँ हजुर, छ्वया यक्व यक्व सुभाय् दु। हजुर, सुभाय्। आः धाःसा झीथाय् न्ह्यःने थन जनकवि राजभाइ जकःमिजु थन दी। वय्कःयात झीसं चाहिँ थ्व जुन चाहिँ कुतुपुखू भजन खलःयात जुन सम्मान यानादीगु खः, व विषयलय् छकूचा चाहिँ अझ ध्वाथुइक छकूचा जिमित कनादिसँ। थौं कुतुपुखू भजन खलः धाये, थ्व सालुगु गाचाया जन्मदाता, ख्वना देय्‌या पुचःयात थौं चाहिँ मांक्वाचा पाखें हनेगु ज्या जुल। व छगू चाहिँ झी नेपाल भाषाया निंतिं हे गौरवया खँ खः। थ्वगु हनेज्या जितः नं हनेगु लुमंकादिल ग्वसाः खलकं। अले जिं व हनेगु ज्या चाहिँ न्हापां जिं नवानागु झ्वलय् छकूचा धयागु दु। सालुगु गाचा मेया सलं झी नेपाः झं झं धइच्वन थौं। हलिमय् न्यंक न्ह्याइपुसे च्वंक सालुगु गाचा ब्वइच्वन थौं। नेपाः झं झं धइच्वन थौं। थ्व जिं पुपुंक ब्वनाः थ्व कविता जिं वय्कःपिन्त लःल्हानागु जुल। सालुगु गाचा झीगु छगू पुलांगु लोकमेया छगू संगीत खः, नेवाः संगीत खः। व संगीतयात झी ख्वनाया थ्व सांगीतिक पुचलं थौंया ईयात ल्वय्क, 21औं शताब्दीयात ल्वय्क, थौंया चाहिँ बुरांनिसें ल्यासे ल्याय्म्ह मचायात तक हे तयेगु नुगः साले फय्क। नेपाः देशय् जक मखु, हलिं न्यंकया झी चाहिँ मतलब चाहिँ संगीत न्ह्यःमिपिनिगु नुगः साले फय्क गुगु चाहिँ म्ये प्रस्तुत जुल, व छगू चाहिँ मुक्कं नेवाःतय्गु निंतिं गौरवया खँ खः, नेपाः देय् निंतिं गौरवया खँ खः। उकिं छिकपिनि थ्व च्यानलपाखें थ्व संगीत पुचःयात भिन्तुना छकः बियाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु। विजय मालाकार। थौं थ्व सालु गाचाया जुयाच्वंगु खः, ज्याझ्वः जुयाच्वन। उकिया छुं छकू धयादीत जिं छितः इनाप। सालुगु गाचा धाःपति म्ये न्हापा जि मचाबलय् निसें न्यनातयापति हेरमा दाजु गन वने त्यना, हरिमाया मय्जु गन वने त्यना धाःपति म्ये। तर थ्व म्येत चाहिँ नि म्ये जक जूसा थुलि चाहिँ नि पपुलर जुइ मखु, तर थुके भिजन दु कारणं याना, भिजुअल तयार याना। भिजुअल दु कारणं याना थ्व म्ये हरेक मस्तय्के थ्व जिमि छय् तक दु का। व छय् थ्व म्ये हाल व गाचा छपु न्ययाः ब्वाँय् जुइगु दुने उलि प्रभावित जू चाहिँ नि म्ये दु। अय्‌जूगुलिं याना थ्व म्ये चाहिँ नि अझ नं मेगु मेगु नं थुलि लोकं ह्वाःगुपति म्ये हानं दयेमा धइगु आशा याना। यक्व यक्व सुभाय् दु छितः, यक्व यक्व। आः धाःसा जिगु नापं दु, थौंया सम्मान ज्याझ्वःया किपू नगरपाखें सम्मानित जुया बिज्याःम्ह रत्न बेहोशी बज्राचार्यज्यू। वय्‌कः नाप थौंया थ्व सालुगु गाजः कलाकार पुचःयात हनी ज्याझ्वः नाप निक्वःगु स्टार म्युजिक भिडियो अवार्ड ज्याझ्वःया नं छुं छुं खँ थन झी खँल्हाबल्हा यायेगु जुइ। सर नमस्ते, ज्वजलपा। ज्वजलपा। थौं चाहिँ थ्व झी थ्व किपू जनसमुदायपाखें सरयात गु चाहिँ हनादिल। उकिया लागि छितः यक्व यक्व बधाई बियाच्वना। सुभाय्। संगीतया ख्यलय् चाहिँ छितः चाहिँ जीवंकाछि संगीतय् चाहिँ समर्पण जुया बिज्याःगुलिं थ्व सम्मान। खइ, अथे हे खइ। जीवनय् थौं तक थाकय् मजुया नि। जि काबुली थें न्ह्याः वनाच्वना नि आः तक। जि खराजु थें ब्वाँय् मवना। अय्‌जूगुलिं थौं थन थ्यन, जिगु जीवनकाछि जीवनत संगीतय् अर्पण याये धुन। अब बाकी जीवन अझ नं मेगु चाहिँ न्येर कृति म्वायेगु आश दनि। उकिया लागि थौं कीर्तिपुर जनस्तरं लुमंकादिल, वय्‌कःपिन्त यक्व यक्व सुभाय्। अथे सालुगु गाचा, सालुगु गाचा सालिमध्ये खोनाया भजन खलःपाखें ठ्याक्क यय्‌काः लुमंकादिल, व उके नं सुभाय् दु। खजा थ्व खोना धयागु थासय् 2024 सालय् न्ह्यःगु त्वालय् प्याखं स्यंगु खः जिं। आः थौं गुलि नं थन झाःपिं भाजु मय्‌जुपिं, न्हून्हूपिन्सं सायद म्हमस्यू ला जुइमाः, पुलांपिन्सं द बांलाक हे म्हस्यू। उकिया ल्यूल्यू नाप छम्ह स्वतन्त्र महर्जन नं लाः। जि वया चाहिँ चेला भागि लाः वल। उकिं वया खुसियालि झीसं चाहिँ वय्‌कःयात उ टाइमय् वय्‌कः स्वस्थ शरीर तिनि निम्ह स्वांलय् हिरोया रूपय् काये दत। व तःधंगु खुसिया खँ खः। थौं भाग्यं साथ मबिल धायेमाल। थौं थ्व अवस्थाय् लानाच्वन। तर अय्‌नं सां रोग लायेमा भगवानके थ्व हे फ्वनाच्वना। आः थ्व ला जुल, थ्व थौंया सम्मानया ज्याझ्वः जुल। आः वयेत्यंगु झी चाहिँ निक्वःगु नेपाल भाषा स्टार म्युजिक भिडियो अवार्ड ज्याझ्वःसं नं छितः चाहिँ सप्तरंगी सम्मानय् चाहिँ छितः चाहिँ नोमिनेसन, छि लानादीगु दु, मला। व विषयलय् छुं छि धयादी। थन लुमंकादीगुलिं तसकं यक्व यक्व सुभाय् दु। थ्व वा मबीकं वालय् दइगु खँ पक्का हे मखु। आः जिं गुलि पीमाःगु जम्मा पिनातये धुन। अपुक बिस्तार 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 ब्वया वयाच्वंगु दु। न्ह्याम्हसिनं लुमंकादिसँ, न्ह्यागु संघ संस्थां लुमंकादिसँ नं, व पिनातयागु चाहिँ फल जक खः। हाकनं छकः छितः चाहिँ यक्व यक्व चाहिँ भिन्तुना दु। थुलि धयाः छिनाप थौं बाय्। आः जि नाप स्वतन्त्र महर्जन जी, थौंया हन ज्याझ्वलय् छिसं छुं छकू धयादिसँ ले। थौं थ्व हने ज्या चाहिँ झी थ्व किपुली च्वंगु माकवाचा गार्डन रेस्टुरेन्टपाखें चाहिँ खः। व छकूया लय्ताःपाखें धाःबलय् चाहिँ झी थ्व खोनापाखें चाहिँ खोनाया कुतुपुखू भजन खलःया सकल जः दुजःपिन्सं तयार यानातीगु थ्व सालुगु गाचा साले मते धाःगु जुन म्येया भिडियो थौंकन्हय् चाहिँ थ्व मतलब चाहिँ झी देय् जक मखु, थ्व हलिमय् न्यंके यक्व हे ब्यब्य जुयाच्वंगु खः, एकदमै भाइरल जुयाच्वंगु छगू भिडियो कथं चाहिँ सकसिनं म्हस्यू। अय्जूगु निंतिं चाहिँ व भिडियो चाहिँ थन कम से कम मतलब चाहिँ नेवाःतय् जक मखु कि, गैर नेवाःतय् जक मखु कि, एकदमै विदेशीतय् नं मतलब चाहिँ थ्व म्युजिकय् चाहिँ मतलब चाहिँ एकदमै रमाइलो यानाच्वंगु, एकदमै न्ह्याइपुकाच्वंगु चाहिँ ताय्कूगु छगू लय्ताःया उपलक्ष्य झी थ्व माकवाचा गार्डन रेस्टुरेन्टपाखें चाहिँ व थ्व किपू नगरपाखें हे मतलब चाहिँ झी थ्व सालुगाचा टिमयात चाहिँ थ्व हनेज्या याःगु खः। अले उके मतलब चाहिँ थ्व इलय् चाहिँ जितः नं थन सःतादिल। छाय्धाःसा मतलब चाहिँ जि नं छम्ह ख्वनाम्ह छम्ह कलाकार खः। नापनापं चाहिँ आः थ्व विभिन्न कार्यक्रम यानाच्वनागु जुल। व हिसाबं चाहिँ वय्कःपिन्सं जितः नं चाहिँ थन सम्मान यानाः जितः छगू पाहां कथं सःतादिल। उके निंतिं नं थ्व माकःचा गार्डनया सकल जःदुजः व झी भुवन महर्जन दाइयात नं यक्व यक्व जिं सुभाय् देछानाच्वना। सुभाय् दु छितः नं, यक्व यक्व सुभाय् दु। हसा, छिगु नां छकः धयादिसँ। जिगु नां निश्चल डंगोल। ए, छि चाहिँ आः थ्व झी सालुगु गाचा म्युजिक भिडियोसं यक्व चाहिँ बय्बय् जुयादिल, मखु ला। न्हापा चाहिँ उके व म्युजिक भिडियोलय् चाहिँ म्हिते न्ह्यः चाहिँ थुलि तक चाहिँ प्रचार जुइ, थुलि तक बांलाइ धयागु चाहिँ छिं सोचे यानादिया? थ्व छुं चाहिँ सोचे याना चाहिँ मदया, आः जे होस् झी यानावंलिसे जुयावन। नाप नापं थथे जक मखु, झी थ्व स्वयां न्ह्यःने झी हाइरे जापानी ततःम्ह नं झीसं अके नं यानादिउ दु। ए। झी विदेश नेपाल ब्यान्ड नं। अके नं याना चाहिँ झीसं त, अन नं झीसं चाहिँ झीत चाहिँ यक्व मनूत हे म्हस्यू नं दु। हजुर। नाप नापं चाहिँ आः थ्व सालुगु गाचा वये धुंकाः चाहिँ हाकनं चाहिँ छकः चाहिँ मनूतय् चाहिँ झी फुक्कसित नं छकः म्हसीया चाहिँ म्हस्यू दु मला। सोचे चाहिँ मयाना का, सुटिङ जूगु टाइमय् चाहिँ झीसं थुलि तक थाहां वनी, थुलि तक हाइप काइ धयाः सोचे मयाना। झी थाहां वन, एकदम अके लागि खुसी नं जू, फुक्कसिनं माया नं बिल। व हे। तसकं लक्की, व सालुगु गाचा म्ये जक मखु कि, उके म्ये म्हितूपिं फुक्क कलाकारत नं उलि हे लक्की चाहिँ जिमिसं चाहिँ ठाने यानाच्वनागु दु, मखु ला। नापं चाहिँ झीसं थ्व आः थ्व निक्वःगु नेपाल भाषा स्टार म्युजिक भिडियो अवार्ड नं जुइत्यंगु दु। आः व म्ये चाहिँ व अवार्ड सेसनय् चाहिँ समावेश जूगु दु कि? व म्येलय् समावेशी व चाहिँ जिं ठ्याक्कै धाये मफुत। उखुन्हु खँ जूबलय् चाहिँ समावेश जू धयां खँ चाहिँ न्यनागु खः छकू निकू। आः समावेश जूसा चाहिँ बांलाः थें च्वं। व एकदमै खः, थ्व थ्व चाहिँ एकदमै चाहिँ बांलाः म्येत चाहिँ झी स्टार म्युजिक भिडियो अवार्डय् चाहिँ उके चाहिँ मखु ला भाग काःगु जूसा अझ बांलाइ थें च्वं मखु ला। धायेबलय् आः मेगु न्हू छु यानाच्वनादिया? आः न्हू ला अझ नेवाः म्ये झी मेगु नं मेगु नं झी ज्या याना न्हू दुने झी रोज सरपिं नाप दक्वं मिले जुयाः चाहिँ हाकनं मेगु आः थ्व सालुगु गाचा वान जकं पिहां वल मखु ला। कतिकं साथीके तत टू नं पिकाये माल धयाः चाहिँ अझ जुयाच्वनागु दु, यानाच्वनागु दु, कतिकं सुस्यां नं अझ बांलाः पिकायेत चाहिँ कोसिस यानाच्वनागु दु। यक्व यक्व सुभाय् दु। आः जिथाय् नापं चाहिँ झी रोजमान महर्जनज्यू दी। वय्कः चाहिँ थ्व सालुगु गाचा थ्व सालेमेतय् चाहिँ संगीतकार, कम्पोजर खः। झासँ वय्कः नाप छुं छुं झी खँ ल्हाये। सालुगु गाचा सालेमते। थुज्याःगु बांलाःपट्टि चाहिँ संगीतया चाहिँ सृष्टि चाहिँ गय् जुयाः जुल? थ्व सृष्टि धयां नं थ्व सृष्टि जुयाच्वंगु हे म्ये खः, थ्व चाहिँ ल्हाना वनाच्वंगु म्ये जुल। हजुर। थ्व चाहिँ आः असे थुत चाहिँ माले मफयाच्वंगु गन गन चाहिँ क्वय् लाः वनाच्वंगु म्ये जुल, पुलां म्ये जुल। हजुर। अले थ्व लय् चाहिँ थ्व सालुगु गाचा सालेमते धाःगु लय् थ्व यक्व हे हजार वर्षौं थ्व खास थ्वया क्रिएसन सु धयाः झीसं नां हे मस्यू जुल। अले थ्वया लय् चाहिँ दक्वसियां थ्व लय् छकूं चुक गुनगुने जुइगु गामय् नं हरेक थासय् नं। का थ्व लय्‌यात चाहिँ आः कम्प्लिट याये माले, सिधय्के माले धयाः चाहिँ अनं चाहिँ जिमिसं चाहिँ थ्व लय्‌यात ज्याजी सुरु यानागु चाहिँ अनं हे सुरु यानागु जुल। उकियात चाहिँ छगू आधुनिकपना बियादिल, मखु ला, उकियात चाहिँ आः सालुगु गाचा धयागु चिज ला हानं मेमेगु थासय्, थीथी थासय् नं दु जुल व, गनं चाहिँ भचा स्लो टाइपपट्टि जुल, गनं भचा फास्ट टाइप जुल। झीसं चाहिँ थ्व बिचय् ठ्याक्क मेलोडी चाहिँ गय् यानाः मिले यानादिया चाहिँ थ्व चाहिँ? व हे मेलोडी धयागु व थें झीपिं आः याकःचा बन्धु क्वथाय् च्वनाः चाहिँ छकः निकः अरेक स्वइबलय् चाहिँ थ्व मेलोडी गय् यानाः जुइ, व थें यानाः जुइ, थ्व चाहिँ महिनौं हे लगे जुल का थ्व मेलोडी छगू पिकायेत चाहिँ। अन जे होस् मेलोडी प्यगू न्यागू तया झीसं, अथे यानाः जुइ ला न्यना स्वया थथे मज्यू थें च्वं धयाः व थें यक्व थ्व महिनौं बाद चाहिँ झीसं प्र्याक्टिस यानाः चाहिँ आः छथाय् कि छथाय् छन्हु ला छन्हु चूलाः वया वइ। वया धैर्य यानाच्वना, छन्हु दिनय् चाहिँ संगीत पिहां वल, आः जे होस् भगवानया कृपया धायेमाली। आः धाःसा झी कुतुपुखू चाहिँ भजन समूह धयाः चाहिँ उकी चाहिँ थ्व पुलां पुलां म्येत जक थ्व किसिमं चाहिँ पिकाउनुपट्टि दु कि, योजना कि या न्हू च्वयाः न्हू न्हू नं चाहिँ यानाउनु चाहिँ? आः थथे लुइक फर्स्ट चाहिँ पुलांत नं कन्टिन्यू यानावनीगु जुल, अले न्हू ला झीगु थःगु क्रिएसन नं यानावनीगु धइगु खँ दया दु। आः झीसं निगू नं ज्या याइ का, छगू झी नेवाः संस्कृति पहिचान, झी छगू नेवाः प्योर मेलोडिक्स त, मला व मेलोडी झीसं प्योर, झीसं थःगु हे पट्टि स्टाइल, हजुर। मला थःगु हे बाजा, थःगु हे फोल्क म्युजिक त युज यानाः चाहिँ झीसं चाहिँ अइना मोडर्नाइज याना वने ज्यू धइगु चिज चाहिँ झीसं थ्व छगू एक्जाम्पल नं खः धइगु का। ड्रम स्रम तया, च्यां थिं गिटार इलेक्ट्रिक तया नं मखु। अयो तयेमा जक म्ये हिट धइगु जुइ मखु। अयो तयात जक म्ये मखुत। झी थःया लोकल बाजित मिक्सिङ याना, थःया लोकल बाजित जक बांलाक वइत झीसं चले याःसा ला चाहिँ झीके नं यक्व पोसिबल दु। झीगु पति नं मखु ला। आः थ्व म्ये नं चाहिँ 2 महिना 2 मिलियन छ्यन, यक्व ज्यूसा झीगु पति आश दु धइगु का, लिपा नं। हजुर, हजुर, हजुर। अवश्य नं चाहिँ थ्व सालुगु गाचा सालेमा तिनि चाहिँ यल देय् जक मखु, स्वनिगः जक मखु, हलिं हे थ्वय्‌का बियाच्वंगु दु, हलिं हे त चाहिँ थुके चाहिँ छगू साहस चाहिँ यानाच्वंगु दु, हलिं हे छगू थौंया इलय् चाहिँ हलिं हे चाहिँ एकदम थ्व म्ये न्यनाः चाहिँ न्ह्याइपुकाच्वंगु अवस्था दु। बधाई दु, आकनपिन्त यक्व यक्व बधाई दु। नाप आः झी थ्व आः तुरुन्तै जुइत्यंगु थ्व निक्वःगु नेपाल भाषा स्टार म्युजिक भिडियो अवार्डया विषयलय् छकू नं जिं छितः खँ ल्हाये माल। थ्व अवार्ड ज्याझ्वलय् झीगु म्ये चाहिँ दुथ्याकादियो दु कि मरु? थ्व झीगु म्ये नं थ्व अवार्डय् थुसी चाहिँ झीपिं लिमलाः जुल, थ्व म्ये चाहिँ पिकनुगु पति टाइम लिमलाः जुया चाहिँ। अले थ्व लिमलाः बापत सां चाहिँ झी नेवाः ख्यलय् चाहिँ थ्व झःझः धाःगु म्ये पिकनादियो जुया चाहिँ झी संसार अनलाइनय् च्वंपिं पति प्रोप्राइटर झी संसार दाइनं चाहिँ का आकनपिं चाहिँ थ्व नोमिनेसनय् वये माल, आकनपिन्त चाहिँ छगू चाहिँ सम्मान यायेगु कार्यक्रम दु। आकनपिन्त चाहिँ निमन्त्रणा दु धया चाहिँ थुके चाहिँ झीत नं दुथ्यंकू दु। हजुर। उके लागि यक्व झीपिं यक्व खुसी लय्‌ता। थुके नं वये खनीगु जुल आः झीपिं। थ्व म्ये नोमिनेट मजूसां नं झी वये खनीगु जुल, वये झी यक्व खुसी लगे जुल। यक्व यक्व सुभाय् दु छितः। अले छगू खँ चाहिँ दाइपिं जि मजूबलय् दाइपिनिगु म्ये नेवाः म्ये हुर्के जुया नेवाः लय्‌त मनय् तयूगु पति खँ चाहिँ दाइत यक्व जिगु मनं नायः रेस्पेक्ट। छाय् दाइपिनिगु म्ये न्यनाः हे चाहिँ जस्तै जिमिथें नं ओल्ड मेलोडिज अरु जुइ खनी का, नेवाः लय् धइगु अरु जुइ खनी का धइगु चिज नं जिमिथें यक्व सय्‌के खन, दाइत नं यक्व यक्व धन्यवाद। थौं दाइ सुभाय्। नापलाये खन, यक्व यक्व धन्यवाद। हस्, सुभाय् दु। ज्वजलपा, आकनयु नां छु जुल दे? जिगु नां श्याममाया महर्जन। आकनयु नां छु जुल दे? जिगु नां मधुमालती महर्जन। आकनयु नां छु जुल दे? सुनिता महर्जन। आकनयु नां? विष्णु महर्जन। थ्व सालु गाचा स्वयाः जिपिं गुलि न्ह्याइपुका, आकनपिनिगु नां जक न्यनेबलय् न्ह्याइपुसेंलि छु। अय्‌सा थ्व म्ये हालाः छिकपिन्सं थुलि लोकं ह्वाइदियो, थ्व म्ये हालेबलय् गुलि थाकुल, छिकपिन्त गथे जुल छकः धयादिसँ। जिमित थ्व म्ये हालेबलय् ला भतिचा थाय् थाकुल। गुरुं चाहिँ एकदम सजिलो हे अःपुक हे जिमित स्यनाबिल। छितः? अले खः ना, बांलाक पसन्द छेँ चाहिँ बांलाक स्यनाब्यूगुलिं चाहिँ अपाय्‌सं चाहिँ अझ थाकु चाहिँ मजू थें का। स्टुडियोलय् हालेबलय् चाहिँ ठिक हे जू। थ्व म्ये थुलिमछि लोकं ह्वात, प्रचार जुल, मखु ला, भाइरल जुल, छिकपिन्त अथे जूबलय् गथे मनय् जुल? यक्व खुसी जुल नि। अले छितः नं गथे जुल? थ्व म्ये न्हापां जो पहिले पहिले न्हापां हे दु म्ये चाहिँ हालेत अले भतिचा थाकु थें जुल, अले शब्द चाहिँ बिजेन्द्र डंगोलं तयाबिल, अले चाहिँ सालु गाचा धुवा चाहिँ वं तयाबिल, अले चाहिँ चरण चाहिँ बिजेन्द्रं तयाबिल। अले के छिकपिन्त यक्व यक्व सुभाय् दु, थ्व जिमि थ्व बांलाः म्ये न्यने खन ला, लोकं हस्, सुभाय् दु नि। आः जिपिं नाप बिजेन्द्र डंगोल व राधेश्याम महर्जनज्यू वय्‌कःपिं दी। वय्‌कःपिं नाप सालुगु गाचाया छुं छुं खँल्हाबल्हा थन यायेगु जुइ। ज्वजलपा, ज्वजलपा है। थ्व सालुगु गाचाया खँय् चाहिँ झीसं चाहिँ खँ ल्हाये मालीबलय् चाहिँ थपाय्‌सकं बांलाःगु शब्द, थपाय्‌सकं कर्णप्रिय थ्व चाहिँ संगीत, मखु ला। थ्व चाहिँ गु किसिमं चाहिँ थुकी चाहिँ छगू चाहिँ सृष्टि जुल, गु किसिमं थ्व चाहिँ बने जुल, थुकिया विषयलय् छकूचा धयादी ला धयां। थ्व झी कुतुपुखू भजन खलः धकाः चाहिँ पहिले स्थापना चाहिँ ज्ञानबहादुर गुरुबानं यात। अले उथें तुं सय्‌कूं, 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 सय्‌कूं चाहिँ अले अन कजि, वय्‌कलं कजि। अले चाहिँ सय्‌कूं, सय्‌कूं चाहिँ आः झी हरेक चिज म्ये थाना हइ। अले थाना हःबलय् चाहिँ अले राधेश्याम पाजुं चाहिँ छु धाल धाःसा जि पाजु धायेगु बानी। व पाजुं चाहिँ, वं चाहिँ सालुगु गाचा साले मते, खैसे झमसे हाके मते धकाः चाहिँ अन वय्‌कलं चाहिँ हाल। अले हाःबलय् अले जिं व नं राधेश्याम पाजुयात व धू धाःसा दु जुल, अले चाहिँ चरण मजू, मरु जुल का। अले राधेश्याम पाजुयात जिं छु धकाः धायेबलय् चाहिँ, ए, धू ला दु, चरण छपु हाले माल। व दये धुंकाः व नं दये माःनि। माल। त जिं यक्व रिक्वेस्ट याना का। अले व पाजु चाहिँ भतिचा बिस्तारं खँ ल्हायेगु बानी जुइ। बानी। हेद्दे हे मरु या धकाः धाःबलय् चाहिँ जि थुके तःसां ज्यू ला, थुके चाहिँ थ्व दु जुल, अले चरण जिं तःसां ज्यू ला धकाः पाजुके न्यना। तःसा ला झन हे बांलाः नि। बांलात। धकाः चाहिँ अले जिं उके यु धुने जिं बिचार यां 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 च्वं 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 चाहिँ जि व ठ्याक्क दुल का दय्के धुन। अले दय्काः अले चरणय् लय् नं मरु जुल। अले उके शब्द नं मरु जुल। अले शब्द नं जिं उके तयाः ठ्याक्क मिंक च्वया। अले जिं अन गुरुबायात, ज्ञानबहादुर गुरुबायात, गुरुबा, थुके यु चाहिँ हाले ज्यू ला कि मज्यू जिं धकाः धया चाहिँ व धइबलय् चाहिँ आ व स्वर्गवास जुइ धुंकल गुरुबा। आःतक जिं लुमंका च्वनी। मस्यूतले, जिं नं मस्यूतले आःतक जिं लुमंका नं च्वनी। सदां जिगु शिरय् दया नं च्वनी गुरुबा। अले उथें तुं जुजुं जुजुं चाहिँ अले म्ये दय्कूबलय् चाहिँ दक्वसिनं छकः आस्कं हारे धकाः धाल, फल्चाय् नं हाल, झी आ भजन फुया फल्चाय् नं हाल। सकसितं यल व। दक्वसितं नं यल। उथें तुं हे जुजुं जुजुं चाहिँ आ थ्व रचनाकार जुल, स्वयु नं शब्द नं मरु, स्वयु नं मरु। पहिला निम्हय्सिगु जक खः। हजुर। निम्हय्सिगु जक खः। हजुर, हजुर। अले ताल तःम्ह रामगोविन्द डंगोल का, थथे छु? मादलयु ताल तःम्ह। मादल नं, मादल। अले झी आ, अरू मखु आ, म्ये पिकाये माल, दक्वसिनं पिकाये धुंकल। झी नं छकः पिकया स्वये माली धकाः म्ये हाल साइडमा चाहिँ रामगोविन्द गुरुबानं ताल तयाबिल गुँ। अले ताल तबलय् थ्व हे ताल तयेगु खः नि धकाः धया चाहिँ, अले सहमत जुया चाहिँ, अले चाहिँ थ्व टोल धकाः धयागु दु कि, कुर्पुकु टोल, न्ह्यःबु टोल, गाबु टोल, टोल पतिकं चाहिँ थ्व थें तुं म्ये पिकायेगु ज्याझ्वः न्ह्याकल। अले झी नं छकः कुर्पुकु टोलपाखें चाहिँ म्ये छपु हालेगु, थ्व हे हालेगु धकाः चाहिँ हालबलय् चाहिँ थुलि वनी धकाः नं मसिया। जितः एकदमै नेवाःयु काय्‌मचां दय्‌कूगु म्ये नेवाः नं न्यनादिल, तसकं, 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 थ्व हालबलय् चाहिँ मिस्तय् चाहिँ आ व झी भ्वय् बीबलय्। भ्वय् बीबलय्। पुलांतय् सकसियां प्याखं बी मास्ति वः, अले लहर पुरे जुइ। अरे, जि व आ थ्व लिपता यु चाहिँ चरण जि माल माल। न्ह्यःने चाहिँ व छकः हालेगु, सकसियां, अरे, व भ्वय् बीबलय् वल्ला चाहिँ, व न्ह्याबलें अन फल्चा भन्ज्यालं नं, सुर दद्दा चाहिँ सकसियां यक्व लहर ग्याः, मनूत अन प्याखं बीपिं। ओके। संस्कृतिया एकदमै चाहिँ धनी खोकना देय्। सयौँ वर्ष न्ह्यःनिसें चाहिँ अनयो संस्कृति चाहिँ, अनयो चाहिँ सभ्यता, जस्तै कि झी चाहिँ मतयु चाहिँ सुरुवातय् चाहिँ अन जू धयागु अज्यू नं झी इतिहास दु, मखु ला। धायेबलय् थ्व म्ये नं छगू चाहिँ अज्यू इतिहास चाहिँ छगू ऐतिहासिक जुल, मखु ला। धायेबलय् थ्व म्ये चाहिँ छन्हु निन्हुया मेहनतं, छन्हु वर्ष 2 वर्षया मेहनतं चाहिँ तयार जू, पक्का खइ मखु। यक्व हे थाकुल जुइमाः आकनपिन्त। थ्व ला न्हापा चाहिँ यक्व हाला तये धुंकूगु खः, मखु ला। चाहिँ व आःसां चाहिँ थ्व न्ह्यःने छकू जक का, सकसिनं हालातल, लय् जक थ्व लय् दुयाच्वन। जिं नं वरें थम्हं असिं नाला चाहिँ न्ह्यःने छकू जक हाले धुंकल। हालबलय् चाहिँ गुलिसिनं यः, यः रे, गुलिसिनं चाहिँ अब चुप नयेगु त्वःते मज्यू धाल ला चाहिँ मिस्तय् चाहिँ भचा मयः। आ, थ्व शब्दया खँय् वःबलय् हानं शब्दया छकू जक खँ न्यनेत्यना मला। धायेबलय् सालुगु गाचा साले मते धायेबलय् ला गाचा सालुपट्टि जुल, साले मते धयागु चाहिँ खँ जुल। तर थ्व खाइसि झम्सि हाय्‌के मते धयागु, थ्व खाइसि झम्सि हाय्‌के मते धयागु मिनिङ चाहिँ छु? थुकिया चाहिँ अर्थ चाहिँ? सालुगु गाचा साले मते, खाइसि झम्सि हाय्‌के मते, माया यायेगु त्वःते मते धकाः धाःगु छगू चाहिँ थ्व छगू माया प्रेमया सम्बन्धी खः। थ्व चाहिँ अन्यथा कायेमाः मखु। हानं छगू छु धाःसा सालु गाचा साले मते, खाइसि झम्सि, सालुगु गाचा साले मखु, खाइसि झम्सि हाय्‌के मखु, चुप्पा नयेगु त्वःते मखु, चुप्पा नयेगु त्वःते मखु। थ्व धाःगु हे छु धकाः धायेबलय् चाहिँ जिं नं छन्त, छं जितः गुलि माया यानागु खः, जिं नं छन्त उलि हे माया याये। जितः चाहिँ मांबौनं चुप्पा नयेगु त्वःते मते धकाः धाःगु छु ले धकाः धायेबलय् चाहिँ मांबौनं जितः चुप्पा नयाः गुलि माया यानातल, जिं नं छन्त नं उलि हे माया याये धयागु किसिमया दु का। हजुर। व खाइसि झम्सि धायेवं चाहिँ मेगु छुं चाहिँ अर्थ लगे माः, अयो चाहिँ। अर्थ चाहिँ थुके छु लगे जुल धकाः धायेबलय् खाइसि झम्सि हाय्‌के मते धकाः धाःगु। छं चाहिँ जितः गाचा ज्वनाः, हरेक चिज ज्वनाः, सँ ज्वनाः, सातु सालाः हाय्‌के मते धकाः धाःगु थुकिया अर्थ थ्व हे। लिपा त्वःते मते। हजुर। धइगु किसिमं। हजुर, हजुर। या त लिपा ख्वय्‌के मते, व किसिमं जुल। अले व थें तुं जुजुं जुजुं चाहिँ अले थ्व, अले व थें तुं धाधां धाधां चाहिँ मिसाम्हं चाहिँ हिरामाया मय्‌जु गन वनेगु, मस्वया थें स्वया छंगु ख्वाः स्यंका धकाः धइगु। अले थ्व च्वइगु गय् किसिमं धकाः धायेबलय् चाहिँ झी मिसाम्हं चाहिँ मस्वया थें ठ्याक्क तयाः भागः मिखां स्वया वनी। वनी, वनी। अले स्वइबलय् वया ख्वाः अवश्य नं स्यनी का। स्यनी, स्यनी। थ्व थ्व किसिमं दय्‌का तयागु का। ओके, ठीक। एक छगू प्र्याक्टिकल्ली रूपमा छगू चाहिँ मला जुन चाहिँ वास्तविक झीगु जीवनय् जुइपति चाहिँ घटनायात थुके चाहिँ स्वाकातःगु जुल। भागः मिखां स्वयेगु धायेगु झीगु व थें तुं। अले व थ्व फुक्क जिं तयागु का। अले थःम्हं दय्‌का चाहिँ। झी भागः मिखां स्वयेगु। याये ज्यू धकाः चाहिँ। झी महोत्सवलय् नं चाहिँ झी थ्व 2-3 वर्ष दये धुंकल। बुंगमती महोत्सवलय् नं, बुंगमती 3-4 वर्ष न्ह्यः, गुलि वर्ष दत याद नं मदत। 4 वर्ष दत जुइ। दत जुइ, दत। अले जिं चाहिँ अन व थ्व हे म्ये हाला का। व झी फल्चाय् चाहिँ। अले म्ये हालेबलय् चाहिँ दक्वसिनं स्वः वल। अले स्वः वःबलय् चाहिँ जि थःथःम्हं गजब जुयाच्वन का। ए, थ्व म्ये ला ठीक हे जू थें च्वं धकाः जिं अनुरोध याः वन का। जिं दक्वसितं नं जिं अनुरोध यायां यायां सुन्दर धकाः धइगु दु, अन सुन्दर धकाः धइम्ह पाजुया चाहिँ भौ जुल का। अले व सुन्दरीत चाहिँ, ए सुन्दरी, झी चाहिँ आः म्ये छपु पिकाये माल, थ्व सालु गाचा साले मते धकाः धाःगु म्ये गुरुबानं पहिला दय्‌कातःगु धइ मखु, तब कि हालाक्यंगु जुल। हालाक्यंगु। कजि। अले व थें तुं जुजुं हाले माल धकाः धइबलय् चाहिँ वं चाहिँ वास्ता हे मयात का। अले ग्वःम्हय्‌सित धया जिं, अले सुनानं वास्ता मयाबलय्, अले थन हे भजन खलः नं श्याममाया, अले अन वना, श्याममाया जुल, अले सुनिता जुल, अले विष्णु जुल। इमिसं चाहिँ झी नं आः मनूत मगात, झी नं भजन खलः दय्‌के माली जुं धकाः धाल का। अले धाःबलय् चाहिँ कासा जिं चाहिँ गुरुबानं जितः बियातःगु ज्ञान दये दु। हजुर, हजुर, हजुर। थ्व सारगम बियातःगु ज्ञान दये दु। थुकिया ताल दये दु। जिं स्यनेगु आँट दु धकाः जिं अक्षय जुयाः चाहिँ, इपिं अक्षय जुयाः चाहिँ न्यंकनं पत्र बियाः काटे यानाः याःबलय् चाहिँ अन म्ये हालेगु अथे झी छु माहौल जुल। माहौल बने अले जुल, बने जुल। जूबलय् चाहिँ आः मेपिन्सं मेपिन्त गाइडकार छाय् तयेगु? थः सय्‌के मते तयेगु अले धकाः चाहिँ अले उ थ्व हे लाइनय् वं। यक्व बांलात, यक्व बांलात। व सुनिता, इमित चाहिँ श्याममाया, अले अन वना चाहिँ विष्णुयात यक्व यक्व जिगु मनंनिसें धन्यवाद बियाच्वना। थुलि इमिसं यानाः जिमिसं चाहिँ थुलि थाहां वयेगु। हजुर, हजुर। जिमिगु थ्व संसार अनलाइन टिभीपाखें नं वय्‌कःपिन्त यक्व यक्व सुभाय्, धन्यवाद। आकनपिं सकल कलाकार पुचःयात नं यक्व यक्व चाहिँ बधाई बियाच्वना। हाकनं हाकनं नं चाहिँ थज्याःगु बांलाःगु म्ये चाहिँ आकनपिन्सं पिकया वने फयेमा। मेगु छुं धायेगु दनि सा? जि हानं थ्व म्ये ला अझ जिं स्वपु प्यपु ला जिके अझ नं दये दनि। गय् किसिमं धकाः धायेबलय् चाहिँ जिमित चाहिँ गुरुबानं स्यनातःगु किसिमं, ज्ञानबहादुर गुरुबानं स्यनातःगु किसिमं। थ्व बसन्तयु लय् जुल, बसन्तय् 15-16 वटा बियातःगु दु का। आः जिं आः व हे बसन्तयु लय् तयाः चाहिँ अले हानं छपु दय्‌के धुन का। अले जिं गय् किसिमं दय्‌के धकाः धायेबलय् चाहिँ, गय् किसिमं जिं हानं छपु दय्‌के धकाः धायेबलय् चाहिँ थ्व 2 वर्ष दये धुंकल जिं दय्‌का यानागु। थ्व पूर्ण, याँ पूर्ण। पासा एकदमै पासा का व। झी ज्याखः पूबीबलय् जुल, द्यःथाय् वनेबलय् जुल, न्ह्याथाय् नं एकदमै पासा। अले वन्त चाहिँ भ्वय् न्यंका व ब्याहा भ्वय्‌बलय्, काय्‌या ब्याहा भ्वय्‌बलय् न्यंका व जुल। अले न्यंका वःबलय् नं भ्वय् चाहिँ छकलं तःबलय् चाहिँ छकः तया वःबलय् झी भ्वय् लप्ति चाहिँ तखा, बजि तया वःबलय् छकः तःबलय् चाहिँ जाये धुंकल। अले जाःबलय् जितः गय् जुल धकाः धायेबलय्, ए, थुके नं म्ये दय्‌के ज्यू खनी का। धयागु किसिमं जिगु भ्वय् नं नं चाहिँ, भ्वय् नं नं, उके नं म्ये दय्‌का तयागु। आः जि छकूचा लाके। छकूचा। कार्य का धकाः धाःगु सिले सी जिमाः ला। कार्य का धाःगु लौ न लौ धकाः धाःगु खय्‌तय् भाषां। कार्य का बसन्तया ई वल लगन दुगु, सम्हाल यानातःगु जुवन भुरु भुरु गु। कार्य का। अले थ्व धू जुल। अले चरणय् चाहिँ भ्वय् पालु अचार बुब तखा बजिं लपति जा। भ्वय् पालु अचार बुब तखा बजिं लपति जा। जिं स्वया छन्त खना नयेमाक प्वाः थें जा। न्याकुं न्याकुं का मय्‌जु न्याकुं न्याकुं का। स्वया छम्ह मू हलिदा यक्व बांलाः म्ये न्यंकादिल। यक्व यक्व सुभाय् दु छितः, छितः नं यक्व यक्व सुभाय् दु। आः थ्व स्वयाः नं बांबांलाः म्येत हानं म्ये पिकया वने फयेमा धइगु आकनपिं नाप बाय् जुल। जिगुपाखें नं संसारकर्मी, संसार अनलाइन टिभीयात यक्व यक्व सुभाय् दु। थथे नं तुं न्ह्याका वने फयेमा, झी नं न्ह्याका वने मन दु। सुभाय्। सुभाय् दु। जि नाप आः निशा डंगोल जु दु, झी सालु गाच्वःया कलाकार वय्कः भिजुलय् म्हितादीम्ह। छिसं, निशा डंगोल जु, छिसं चाहिँ नि थ्व म्युजिक, थ्व भिडियो सालु गाच्वः म्हितादिल नि। थुलि लोकं ह्वात, थुलि भाइरल जुल, छिसं थ्व म्हिते न्ह्यः थ्व सोचे याना, थ्व गुकथं सोचे याना? थ्व अफर वःबलय् चाहिँ थच्छुं भाइरल जुइ धयाः चाहिँ सोचे मयाना। जस अयो अयो थयोलि चाहिँ म्युजिक भिडियोलय् चाहिँ पार्टिसिपेट चाहिँ पहिला नं हे जुइ, इन्ट्रेस्ट चाहिँ दु। जि स्कुलय् नं अयो जस अयो प्याखं हुइगु प्रोग्राम अरू जुयानिबलय् नं इन्ट्रेस्ट, जस पार्टिसिपेट चाहिँ याना। तर थथे नं म्हिता नर्मली हे जुइ जुइ। अच्छुं साह्रो फुक्कसियां जनतापिं अच्छुं माया याना मिलियन भ्यू कटे जुइ धयाः चाहिँ सोचे चाहिँ मयाना, कटे जुल, एकदमै खुसी लागे जुल। अले मेगु म्युजिक भिडियोत यायेगु छिसं छु सोचे याना तया? मेगु आः अफर वःसा ला यायेगु इन्ट्रेस्ट ला दु, अले आः व नं वःगु दु, केबिएस लु नं व हानं चाहिँ जिमित थयो म्युजिक भिडियोलय् म्हिता ब्यु धयाः धया ब्यु दु, आः झी मिटिङ च्वना चाहिँ आकेत कन्टिन्यू यायेमानि। आः थुलिमछि थ्व लोकं ह्वात, थ्व देय् जक हे मखु, थ्व अन्तर्राष्ट्रिय न्यंकं नं लोकं ह्वाल मखु ला। छिकपिन्सं थ्व लोकं ह्वाःबलय् दक्व भाइरल जुलय् छिगु मनय् छु जुल उ टाइमय्? मन ला एकदमै खुसी जुल। आः जस्तै झी नेवाःत हे जक मखु कि नन नेवाःपिन्सं नं उलि हे माया ब्यू दु। अया अकिं लागि एकदमै थःत प्राउड फिल नं जू दु, अले एकदमै खुसी नं लागे जू दु। छिकपिन्त यक्व यक्व सुभाय्, हानं हानं थ्व म्युजिक भिडियो पिकयादी धइगु जिमिसं आशा नं कयाच्वना। सुभाय् दु। धन्यवाद। छिके न्यने जिं थ्व संसार अनलाइनया छगू क्वाः कासा छगू न्यने जिं थ्व। थुकिया सही उत्तर बियादिल धाःसा छितः सिरपाः बी जिमिसं। थ्व सिलु फिल्मय् झी हिरो जुयाः म्हितूम्हय्सिगु नां छकः धयादिसँ। सिलु फिल्म। सिलु फिल्म। झी नेवाः सिलु। नेवाः सिलु फिल्म। स्वला स्वया तर नां हे ल। जे, जे। जे, पाय्छि धयादिल छिसं। यक्व यक्व सुभाय् दु। धन्यवाद। छितः चाहिँ नि। आन्सर हे जिमिसं मन्यन भाइ। जी, जी। जे। जय। जय श्रेष्ठ। जय श्रेष्ठ, जय, जय श्रेष्ठ। जय, पाय्छि धयादिल। हजुर। हस्, यक्व यक्व धन्यवाद। हस्, धन्यवाद नि। आः जिमिथाय् नापं चाहिँ दिपिसा डंगोल जु थन दी। वय्कः नापं सालुगु गाचाया छुं छुं न्ह्यसःत तयेत जिपिं वनाच्वना। लसकुस दु छितः। सुभाय्। थ्व सालुगु गाचाय् चाहिँ गुलि चाहिँ छगू लोकप्रिय जुल, मखु ला, गुलि चाहिँ थ्व चाहिँ राष्ट्रिय, अन्तर्राष्ट्रिय तक नं थ्व चाहिँ प्रचार जुल, मखु ला। सुरुइ चाहिँ थ्व म्हितेबलय् चाहिँ थ्व थुलि हे चाहिँ हिट याः धइगु चाहिँ आकनपिनिगु छुं असिं दु कि गय् धइगु का? फर्स्टय् थ्व म्ये दय्कूगु चाहिँ खास कुतुपुखू भजन खलः नं चाहिँ टोल टोलं म्ये पिकाउ थें, अथे याउ धया चाहिँ पिकाउ खः, अले झीथाय् खोकनाय् चाहिँ। हजुर। अले थुलि भाइरल जुइ धया चाहिँ सोचे मयाना, अले 100K, 200K चाहिँ छ्यनी थें च्वं, तर लास्टय् आः मिलियन भ्युज छ्यने धुंकल। छ्यन, छ्यन। 2 मिलियन नं क्रस जुइ धुंकल। हजुर। अले जि यक्व खुसी हो के। हजुर। आः मेगु झी थ्व कुतुपुखूपाखें मेमेगु नं म्येत दु नि ला। जिमिसं ला व मेमेगु नं स्वया मिडिया, मखु ला। तर मेगु छु छु जुल व म्ये चाहिँ? हजुर? मेगु व म्ये निपु स्वपु म्ये नं दु नि हानं मेगु। व कुतुपुखू भजन खलः नं चाहिँ पिकाउ मखु, थ्व चाहिँ व हे भजन खलः नं पिकाउ चाहिँ फर्स्ट म्ये खः। हजुर। मेगु चाहिँ आः पहिला व हे म्ये दु, कभर चाहिँ यानातःगु खः। थ्व चाहिँ आः थ्व सालुगु गाचा चाहिँ पहिला न्हापा हे दुपति म्ये, अले आः चाहिँ थुकेत अझ नयाँ तरिकां नं पिकाउ जुया चाहिँ थ्व थुलि भाइरल जू थें नं च्वं। आकनं चाहिँ ग्वःपु म्युजिक भिडियो म्हितादिल? जिगु ला थ्व फर्स्ट खः। ए, फर्स्ट खः ला। जस थ्व छिगु थ्व फर्स्ट प्रेजेन्टेसनय् चाहिँ दक्वस्यां यय्कादिल, मखु ला। फर्स्ट भिडियो हे थुलि दर्शकपिन्सं यय्कादिल, उकिया लागि चाहिँ धन्यवाद। स्वया हे दिल, थीथी कलाकारपिं नाप खँल्हाबल्हा यानागु सालुगु गाच्वःया सकल कलाकार समूहयात यक्व यक्व सुभाय् देछासें थौंया ज्याझ्वः थन हे क्वचाय्के। संसार अनलाइन टिभीया थीथी ज्याझ्वःत स्वयादिसँ, सब्स्क्राइब यानादिसँ। सुभाय्।